नमस्कार भैया लोग, स्वागत बा अपन चैनल पर जहां हर दिन मिलेला भोजपुरी मस्ती। आज हम लेके आइल बानी केसारी लाल यादव के धमाकेदार नया गाना गजब तोहर नैना के कहानी लेके। ई गाना के भाई साहब नामे में बात जादू, बाकी तोहर नैना तो पूरा दुनिया ही लूट लेला। गाना में केसारी भैया के लुक देख के ही लोग दीवाना हो जाइए। लाल गमछा और स्मार्ट अंदाज, जब वो नायिका के देखे नहीं बस दिल धक धक करे लगेला। नायिका के नैना ऐसा बा जैसे दूध में मलाई हो गए। देखे वाला हर कोई बोले गजब तोहर नैना रे। गाना में भाई सब रोमांस बा, डांस बा और केसारी भैया के वही पुराना वाला अंदाज जो हर दिल के धड़कन बढ़ा देवे। एक बार सुन ले सॉन्ग तो बार बार रिपीट पे चलेबा। अभी गाना के बाद बस भोजपुरिया जगत में एक ही बात चल रहा बा, तोहर नैना गजब बा हो। अपन फैमिली और दोस्त लोग के साथ ही गाना सुनम जरूर। गाना हृदय से लेकर कान तक मिठास भर देवेला। अगर आप सबके भी लागल कि केसारी भाई फिर से छा गई बन भोजपुरी इंडस्ट्री में, तो नीचे कमेंट में लिखी जाए गजब तोहर नैना। अब वीडियो के भाई लाइक करी, शेयर करी, कहीं कि यहीं से भोजपुरिया प्यार बढ़ेला। हम मिलते हैं भाई नेक्स्ट वीडियो में।